भाई, एक कई दिन तै कई सारे पेजां के ऊपर एक न्यूज देखण नै मिल रही है। मेरे पै तो खैर फोन भी आए हैं परिवार के, लेकिन आप सब नै वा न्यूज देखी भी होगी और सुनी भी होगी के बाकल गांव के अंदर, बाकल गांव के अंदर एक माँ अपनी दो बेटियों के साथ में जहर खा के आत्महत्या कर लै। कितना बड़ा घिनौना काम होया भाई यू। अर उसके पीछे की सच्चाई भी मेरी ख्याल तै सब नै देख भी ली होगी अर पढ़ी भी होगी। जितने भी म्हारे अरोड़ बरादरी के जितने भी फेसबुक पे पेज हैं, इंस्टाग्राम पे पेज हैं, जितने भी ग्रुप हैं, उन सारे ग्रुपां के अंदर या न्यूज इस टाइम ट्रेंडिंग में है। हर कोई इसनै डालण भी लाग रहा है, देखण भी लाग रहा है। तो भी जोण से भाइयां नै नहीं पता हो तो उन तै भी एक बार बता दूं, सब नै पता चल जाए। एक बार वीडियो नै शेयर कर द्यो भाई, शेयर कर द्यो सारे ग्रुपां में, ताकि सब नै पता लग जाए। कल नै कोई सा भाई इसा नहीं रहे म्हारे समाज के अंदर कि यार मनै नहीं पता लग गया था, मनै इस बात का नहीं बेरा लग गया, तो इस करके मैं नहीं बोल सक्या। भाई, समाज के ऊपर देखो, यो काम होया है, समाज के ऊपर या बुराई है, सारा उलाहना भाई यू समाज के ऊपर धरया जावै, तो बोलना सबका हक बणै है। जो ऐसे टाइम पे ऐसी कोई भी हरकत होवै तो भाई सबका बोलना बणै। फेर म्हारे अंदर सांस कित आ जाए जब यो हरकत म्हारे गेल बणै है, फेर कित सांस आ जाए, फेर भी तो बोलना चालू करो। आज या किसी और के ऊपर बन रही है, इस करके चुप हो। भाई, बहुत घिनौना काम हो रहा है, जोण से नहीं पता उन तै भी एक बार बता दूं भाई, यो मुद्दा बाकल गांव का है। बाकल गांव असंध के पास है। असंध गांव के बाकल गांव में, असंध के पास बाकल गांव है और बाकल गांव के अंदर एक माँ अपनी दोनों बेटियों के साथ जहर खा लेती है भाई। जहर खाणे का कोई ना कोई तो कारण होवै, शौक में तो कोई खांदा नहीं। कारण के था भाई, उस माँ की दो बेटी थी, एक बेटी बंदराणा ब्याह राखी थी, एक बेटी ब्याह राखी थी माजरा रोडान, सीता माई माजरा। अर भाई, जो सीता माई माजरा जो बेटी ब्याह राखी थी, वो आज तै 12-14 साल पहले उसकी शादी हुई थी, उसका दो बच्चे भी हैं। उसका जो घर आला है, वो माजरे आला लड़का यूएसए जा रहा है। अर भाई, जो उसके परिवार नै बताया, अर जो आस पड़ोस नै बताया, अर जो म्हारे तै फोन आए हैं, वो न्यूए आए हैं कि भाई, जो यू माजरे आला भाई है, जो यूएसए जा रहा है, इसकी या गंदी साजिश थी, इसनै भाई वो मजबूर करे, अर इसकी मजबूरी में आके उस माँ नै अर उन दोनों बेटियां नै जहर खाया भाई। कोई बोलो ना बोलो भाई, आपां तो सच्चाई के साथ खड़े हां, पहला भी खड़े थे, आगे भी खड़े और खड़े रवांगे। हर एक पेज के ऊपर या आज के टाइम या न्यूज चल रही है, हर एक पेज के ऊपर। बहुत सारे भाई जो म्हारे आगे बात आई भाई, भतेरा तो न्यू भी कह्या कि भाई इसमें लाइव आके बोलो, लेकिन कोई नहीं बोलता, डरे हैं भाई, दूसरे की बात हम क्यों अपने सिर लेवां। अरे दूसरे का भी तो घर में भी तो किसी की बाहण बेटी होगी, बाहण बेटी तो थारे भी घर में है, वह किसकी है? वह किसी और की होगी, म्हारी अपनी अपनी होगी, किसी और की किसी और की होगी। भाई, इस माजरे आले नै, इसकी करतूत, इसनै जो छोटे आली गुड़िया थी वा, जो बंदराणा ब्याह राखी थी, उस गुड़िया की शादी भी इसे साल होई थी। इसे साल में 5-7 महीन्यां का, 8 महीने हो गए होंगे ज्यादा ज्यादा शादी नै। इन्हें 7-8 महीने के अंदर अंदर इसनै वह इतना मजबूर कर दिए कि उसनै और जो उसकी घरवाली थी माजरे आले की, वह इतने मजबूर कर दिए कि पहला तो अपना घर खराब करया उसनै, अपना घर खराब करके नै वा अपने घर बैठा दी, अपने मायके में बैठा दी। फिर जो बंदराणे आली थी, वो परिवार समझदार था, उननै जुकर कुकर भी करके नै वा बात नेड़ा लाई, तो इस आदमी नै वा भी हजम नहीं हुई कि वा लड़की आज ब्याही थ्याही गई है और वो अपना घर बसाना चाह रही है कि उसनै अपना घर बसा लेण दे। उननै भाई मजबूरी में आके नै बाकल वा गुड़िया गई थी, दोनों बाहण वहां जा रही थी, बाकल जा रही थी, और तीसरी उनकी माँ, बाप उनका था नहीं भाई। उन तीनुआं नै बेचारियां नै उसे टाइम मौके पै जहर खा के इस आदमी तै पैंडा छटाया, इस हैवान तै पैंडा छटाया। क्यां घर खराब करे भाई इस आदमी नै? कहाँ घर खराब करे हैं? अपना तो घर का नाश करया करया, कहाँ घरां का नाश कर दिया? एक बक्कल वाले घर का नाश कर दिया, एक कर दिया भाई नाश उस बंदराने वाले घर का, और अपने तो घर का नाश इन्नै करे दिया कि उन छोटे छोटे बालकां की माँ जो इसने मारी है, अरे किस जगह जाकर न के एंड होगा, के हाल होना इस धरती पै आण वाला टेम, इस तै घोर कलयुग के आऊगा। भाई, या वा फोटो है, यू है भाई, यो जो, या फोटो देख ल्यो भाई, यो है वो दरिंदा जिसने यू एड बड़ा जुल्म करया है, जिसने वे कई घरां का नाश करया है, और कई घरां का नाश करण आला और नहीं है कोई, यू है भाई वो माजरे आला। और या पोस्ट बार बार फेसबुक के हर एक रोड बरादरी के पेज के ऊपर डलदी जाण लग रही है। जितेंद्र महला इसका नाम है भाई, माजरा इसका गांव है। जितेंद्र महला सन ऑफ प्रेम सिंह, गांव माजरा रोडान। इस आदमी की वजह तै भाई यू सारे का सारा काम होया। यो आदमी इन तीनों हत्या का जो मुलजिम है वो यू है, सारी हरकत करणिया यो है। आज तै पहलो उस गुड़िया की शादी हो गई थी भाई, उसकी के गलती थी रे? वा गुड़िया अपना घर बसाना चाह रही थी। उसने इसतै, उस बंदराने वाले भाई ने इसतै, उन सारयां ने, इसके घर क्यां ने, इसकी लुगाई ने, इसकी सासू ने, इन सारयां के इसके आगे हाथ जोड़ जोड़ के ना भीख मांगी, बेटे उस गुड़िया ने अपना घर बसा लेण दे, उसने अपना घर बसा लेण दे, तू भी अपना घर बसा ले। लेकिन इस हैवान ने, इसने नहीं भाई कुछ भी सूझी। और आज यू ओड़ा बैठ के ना के कहवै उन तै, उन बंदराने आला तै फोन करके के कहवै कि मेरा के बिगाड़ लोगे, मैं यूएसए बैठा। भाई बिगड़न का तो परमात्मा रखवालिया, बिगड़न का नहीं बेरा लाग्या करता, कड़ै के बिगड़ जा आदमी का। इतना घमंड, घमंड तो यार रावण का नहीं छोड़्या, तो तू तो सौदा के मेरे भाई। इतना बड़ा जुल्म, अरे बाण तो तेरे भी होगी, वा किसे की बाण थी, तेरे भी तो बाण होगी। तेरी बाण गेल या तेरी माँ जहर खा ले या तेरे घर के आत्महत्या कर ले, तो कड़ै कड़ै किस जगह तने जाके जगह मिलेगी मेरे भाई? कुछ सोची है तने? अरे भाई, इन तै बड़ी नाराजगी उन आदमियां की, अक जोण से इन पोस्टां देख देख के ना इग्नोर मर मर के जाण लाग रहे, और कोई इस बात पै आगे के बोल नहीं रहा। कित डूब के मरोगे भाई? और कोई छोटी सी बात हो जो, उसका तो थम 1 मिनट में मुद्दा बना दो, अक बरादरी में तो न्यू हो गया, बरादरी में तो न्यू हो गया। अगर कोई म्हारे बरगा कोई आगे आके बोला है, तो पिंटू जोली न्यू कर दिया, पिंटू जोली न्यू कर दिया, पिंटू जोली न्यू कर दिया। के कर दिया भाई? खुद थम बोलो नहीं, खुद थम कुछ करो नहीं, और दूसरे ने भी नहीं करण देओ। यो कड़े का न्याय है भाई? अगर कोई सच्चाई के खातर, अगर बोलने खातर कोई आगे खड़ा है, तो उसने क्यों चुप कराओ? और के भाई यू जुल्म किसी और गेल हो रहा है, इस बात की के गारंटी है कि कल ना यू जुलूस और यू दरिंदगी कल ना थारे घर में नहीं होगी? इस बात की के गारंटी है? यू काम अगर आज उस भाई गेल होया है, उस परिवार गेल होया, तो कल ना यू थारी गेल भी तो हो सका है भाई। अगर आज उसने ब्लैकमेल कर सका, तो यू कल ना थारी धी बेटी ने भी तो कर सका है। फिर कड़ै डूब के मरोगे? क्यों नहीं कोई स्यामी आ रहा? क्यों नहीं कोई स्यामी आके बोल रहा इस बात ने? क्यों गूंगी गुड़ खाए बैठी आज? अगर हम अपने समाज खातर कुछ आगे करण चाले, तो बिंटू जोली तो रुपये खा गया, बिंटू जोली ने तो न्यू कर दिया, बिंटू जोली तो इलेक्शन लड़ेगा, बिंटू जोली ने तो न्यू कर दिया, न्यू कर दिया। अरे के कर दिया बिंटू जोली ने? न्यू तो बता दो भाई। हाथ ना हाथ होवै और कई बात आगे जाण तै नहीं हटदी। सिर्फ फर्क इतना है, हम सिर्फ एक चीज अपना सोच कर चुप बैठ जा, मखा भाई रहण दे, कल ना बरादरी का मजाक बने। और नहीं, जुण जुण से आदमी वहां जित जित भी जाके बकवास कर रहे हैं ना, जो भी जित भी जाके बकवास करो, वहां सारी की सारी बात आवा मेरे भाई आगे। ठीक है, इसने मुंह ना खोलना शुरू कर दो, दूसरे खातर थोड़ा जीना शुरू कर दो। ऐसी शर्मनाक हरकत जो म्हारे समाज में या हुई है, जो म्हारे समाज में आज ये हुई है, भाई म्हारे पूर्वजां का, म्हारे बड़े बुढ़िया का भाई इसमें खड़े होणा पड़े। अर जिस हैवान नै यू काम करया, उसतै भाई कानूनी कार्रवाई भी होणी चाहिए अर उस आदमी तै इसका दंड भी मिलणा चाहिए जिसनै भी या हरकत करी है। अर गेल खड़े होकै समाज नै भाई उस परिवार का साथ देणा चाहिए अर इसके खिलाफ कार्रवाई करवाणी चाहिए। अर जितने भी मेरे भाई यूएसए बैठे हैं, आज वो लड़का यूएसए बैठा है, यू माजरे आला, यू हैवान, आज इसनै अगर किसी और का घर डस्या है, अपणा घर डस्या है, अपणी ससुराड़ का घर डस्या है, तो यू कल नै उस धोरै रहणियां का नहीं डस सकता। इस बात की जिम्मेवारी कौण लेगा? जो अपणी घरआली का, अपणे बच्चा का, अपणे माँ बाप का, अपणे भाइयां का, अपणी घरआली का नहीं होया, तो वो किसका होएगा मेरे भाई? वो किसी का नहीं हो सकता वो आदमी। भाई मेरी सारे भाइयां तै एक रिक्वेस्ट है, एक तो इस वीडियो नै शेयर कर दो ज्यादा तै ज्यादा, हर एक ग्रुप में शेयर कर दो, ताकि इस बात का सब नै पता लग जाए। जिन्हां नहीं पता, जो बोलण का दम राखै, वो इस वीडियो नै देख कै आगे जरूर आ जियो भाई। ईब चुप ना होइयो, मैं बोल पड़या, पहले किसी नै करणी थी, मन्नै कर दी, लेकिन ईब चुप ना होइयो भाई, आगे आओ, खड़े हो, इसनै न्याय दिलाओ इस परिवार नै। आज यू अगर किसी और गेल होया है, तो भाई यू कल नै म्हारी गेल भी हो सकै। इस बात की कोई गारंटी नहीं है कि भाई म्हारी गेल नहीं हो सकता, यू किसी गेल भी हो सकै। धी बेटी भाई सबकी साझली होवै, सबकी साझली है भाई, धी बेटी, सबका फर्ज बणै आगे आण का। जितने भी मेरे भाई बाहर बैठे हैं, इस वीडियो में मेरा नंबर, इस पेज पर मेरा नंबर पड़्या भाई, अर नोट करो, नोट कर लो, 9034516000 मेरा नंबर है भाई। फेसबुक पेज पर भी पड़्या है, वहां तै भी बात कर सको। जुणसा भाई आगे आणा चाहवै, वो आगे आओ भाई। अर उस परिवार की एक एक डिमांड है भाई, वह परिवार एक बात कहवै है, सारे का सारा, चाचे ताऊ, उनका गाम गुआंढ सिर्फ एक बात कहवै कि वो हैवान जित भी छिप रहा है यूएसए में, कोई भी मेरे भाई उस आदमी तै रहण खातर ठिकाणा नहीं देवै, उन्नै राह नहीं देवै, उसनै अपणे धोरै रहण नहीं देवै, उस आदमी का कोई साथ नहीं देवै, क्योंकि साथ देणिया भी उस गुनाह में बराबर का भागीदार बण जा भाई। अगर मैं किसी गलत काम में किसी का साथ दूंगा तो बराबर का भागीदार कुहाऊंगा उस चीज का। अर इस परिवार नै न्याय दिलाण खातर इनके गेल खड़े होणा पड़ै भाई, ना कि उस हैवान गेल, जुणसा तीन तीन घरां नै खा गया। आपस की टांग खींचणी बंद कर दो भाई। अर जुणसे ये समाज में जो ये बुराई उठै है, इनके बद्दल चुप होणा बंद कर दो, बोलणा स्टार्ट कर दो। आज अगर बुराई किसी और के घर के बाहर खड़ी है, तो वा कल नै थारे घर के भी बाहर आ सकै है। यू अत्याचार आज उनके गेल होया तो म्हारी गेल भी हो सकै। वा भी किसी की बाहण बेटी थी, अर बाहण बेटी भाई सबके घर में है, सबकी साझली है। चाहे वा कोई म्हारे समाज की है, चाहे वा दूसरे समाज की है, धी बेटी सबकी साझली है। तो भाई सारे भाइयां तै रिक्वेस्ट करूंगा, एक तो भाई इस वीडियो नै ज्यादा ज्यादा शेयर कर दो, अर भाई इस परिवार नै न्याय दिलाण खातर आगे आओ। म्हारी जित ड्यूटी लागेगी भाई, हम खड़े, दिल तै खड़े, पहलां भी खड़े अर आगे भी खड़े। अर ऐसी दरिंदगी अर ऐसी घटना कदी भी किसी भी परिवार गेल, किसी भी समाज गेल कल नै भी होवेगी, तो भाई हम उसमें भी खड़े हां, चुप कोनी होंदे भाई। जोणसी दो बात बुहार की कहणी आवै, वा भरी पंचायत में भी कह सकां अर भरी फेसबुक पर, सोशल मीडिया पर, हर जगह कह सकां, चुप नहीं होवांगे भाई। सारे के सारे भाई स्यामी आओ, खड़े हो अर इस परिवार तै न्याय दिलाओ। अर भाई जो उस परिवार का कहणा है, उस हैवान तै कोई भी जगह ना दियो भाई, उस तै ठिकाणा ना दियो, उस तै रहण नै जगह ना दियो। वहां तै तंग होकर वो अपने आप आऊगा। अर जो उसनै ये कर्म करे हैं, इन कर्मां की सजा भुगतेगा, जो कि जरूरी है। धन्यवाद। राम राम भाई, जय हिंद, राम राम सारे भाइयां नै।